अस्सलामुअलैकुम। प्रोग्राम पिन पॉइंट में भलीकार मां आहियां जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, जे प्रोग्राम में पाण ॻाल्हाईंदासीं 18 अक्टूबर जे वाक़े जे हवाले सां। 2007 18 अक्टूबर कारसाज़ जे जाइ कराची में कारसाज़ वारी जॻह ते मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी हिकु वॾी जलावतनी खां पोइ जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो पाकिस्तान वापसी कई त एयरपोर्ट खां वठी कारसाज़ ताईं हिकु पूरो पाकिस्तान जेको हुयो गॾु थियल हुयो ऐं उन में अचानक राति जे टाइम ते कारसाज़ वारे मक़ाम वटि ॿ बम धमाका थिया, जंहिंजे नतीजे में पाकिस्तान पीपल्स पार्टी जा तक़रीबन 150 खां वधीक जेके कारकुन हुया उहे शहीद थिया। 2007 के हिन वक़्तु तक़रीबन 16 साल गुज़री विया आहिनि, पर हिन वक़्तु ताईं सान्याए कारसाज़ जे असल किरदारनि जे बारे में पाकिस्तानी क़ौम खे का बि ख़बर नाहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी इन वाक़े खां पोइ 5 सालनि में वफ़ाक़ी हुकूमत में बि रही ऐं तक़रीबन हिन वक़्तु ताईं 15 साल जेके आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध में हुकूमत कई आहे। उन्हनि किरदारनि जे बारे में बि क़ौम ॼाणणु थी चाहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी उन्हनि शहीदनि जे हवाले सां जेके जिन्हनि जा वारिस बि न मिली सघिया, जिन खे ॻड़ी ख़ुदा बख़्श भुट्टो में दफ़नायो बि वियो काफ़ी शहीदनि खे, उन्हनि जे हवाले सां पाकिस्तान पीपल्स पार्टी छा कयो आहे या जिन्हनि जा वारिस मिलिया उन्हनि जे लाइ पाकिस्तान पीपल्स पार्टी छा कयो आहे, पाण इन ते ॻाल्हाईंदासीं। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी अॻवान डॉक्टर महरीन भुट्टो साहिबा मूं सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। डॉक्टर साहिबा, वॾी महिरबानी प्रोग्राम में वक़्तनि जे लाइ। कारसाज़ वाक़े खे तक़रीबन 16 साल हिन वक़्तु मुकमल थी चुका आहिनि। मूंखे इहो ॿुधाइजो त अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो, अवां 5 साल वफ़ाक़ी हुकूमत में बि रहिया ऐं 15 साल मुसलसल सिंध में हुकूमत रही आहे अवां जी। छा अवां क़ौम खे ॿुधाए सघो था त कारसाज़ वाक़े जा असल ज़िम्मेदार केरु हुया? इलाही महिरबानी तव्हांजी। वालेकुम अस्सलाम। सभिनी खां पहिरियां त आउं साने कारसाज़ जे एनिवर्सरी जे मौक़े ते उन्हनि तमामु शोहदा खे आउं ख़राज तहसीन थी पेश कयां जंहिं पंहिंजी जाननि जो नज़रानो ॾिनो। शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी जेका वापसी हुई जलावतनी खां पोइ, उहो पाकिस्तान जी तारीख़ जो हिकिड़ो तमामु सुठो हिकिड़ो वेलकम हुयो, जेको सॼे पाकिस्तान जा अवाम जेके आहिनि उहे कराची एयरपोर्ट ते शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे वेलकम करण लाइ गॾु थिया। ऐं तव्हां ॾिठो त उहो ॾींहुं जेको आहे उहो हिकिड़ो अहिड़ो हसीन ॾींहुं हुयो जॾहिं न कि सिर्फ़ु बेनज़ीर भुट्टो शहीद बल्कि पाकिस्तान में रहंदड़ कुरड़े माण्हू जेके आहिनि उहे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे वेलकम करण लाइ यकीनन मौजूदु हुया। न कि सिर्फ़ु उन जलसे में मौजूदु हुया बल्कि टीवी ते हर जॻह ते इन ॻाल्हि जो मुसरत जो इज़हार कयो त शहीद बेनज़ीर भुट्टो मुल्क में वापसि अची रही आहे। यकीनन इन में कोई शक नाहे त इहो तारीख़ जो अहिड़ो ॾुखो ईंदड़ वाक़ियो हुयो जॾहिं 180 खां वधीक जेके असांजा पार्टी जा वर्कर्स हुया उन्हनि पंहिंजी जाननि जा नज़राना ॾिना। इहा पाकिस्तान पीपल्स पार्टी जे वर्कर्स जी कमिटमेंट हुई पंहिंजी क़यादत सां, पंहिंजी लीडर सां, जंहिंजो नालो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हुयो, जंहिंजे लाइ न कि हुननि उनखे वेलकम कयो पर इंसानी शील्ड ठाहे, ह्यूमन शील्ड ठाहे करे उन्हनि खे प्रोटेक्ट कयो। जॾहिं पहिरियों धमाको थियो उन खां पोइ असांजा जेके नौजवान शहीद थिया, जेके असांजा प्रोटेक्टर हुया, जेके वर्कर हुया, उहे शहीद थिया। जॾहिं ॿियो धमाको थियण वारो हुयो त उन टाइम माण्हुनि ट्रक जे भरिसां विया त शायदि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद ते कुझु थियो त नाहे। त उन वक़्तु जॾहिं ॿियो वाक़ियो थियो त यकीनन उन टाइम सभिनी जी अखियुनि में लुड़क हुया त माण्हू बम जे धमाकनि खां भॼंदा आहिनि, पर इहे अज़ीम वर्कर आहिनि जेके पंहिंजी क़यादत खे ॾिसण जे लाइ, उनजी सार संभाल लहण जे लाइ ट्रक जी तरफ़ वड़िया ऐं उन खां पोइ हिकिड़ो ॿियो धमाको थियो। यकीनन इन ॻाल्हि जो तव्हां ॾिठो त बेनज़ीर भुट्टो साहिबा शहीद फौरन हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस बि कई ऐं वेरी नेक्स्ट डे ते बेनज़ीर भुट्टो साहिबा शहीद खे इलाही थ्रेट्स बि हुया उन्हनि गैर जमहूरी क़ुवतनि जे पारां त तव्हां मुल्क में न अचो, पर बेनज़ीर भुट्टो शहीद नेक्स्ट डे ते जिना हॉस्पिटल सभिनी हॉस्पिटल्स में वञी करे पाण उन्हनि ज़ख़्मियुनि जी अयादत कई जेके हिन बम धमाके में ज़ख़्मी थियो हुया। न कि सिर्फ़ु उन्हनि जी अयादत कई पर जेके शहीद थिया हुया उन्हनि जे घरनि में बि वञी करे हुननि उन्हनि जी दुआ घुरी ऐं पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंसिस में चयईं जॾहिं हुननि जा जुज़ा जेके आहिनि फॉरेंसिक लैब जे लाइ विया त कहिड़े तरीक़े सां आइडेंटिफिकेशन थी वञे त जेके नौजवान औरतूं ॿार शहीद थिया आहिनि त हू आइडेंटिफाई थी सघनि, फॉरेंसिक लैब जे लाइ विया हुया। त बेनज़ीर भुट्टो साहिबा शहीद
चयो त जेके लावारिस आहिनि या जिन जो कोई वारिस नथो मिले त उन्हनि जी वारिसी आऊं कंदसि ऐं उहे सभई शहीद जेके आहिनि उहे गढ़ी ख़ुदा बख़्श में उन्हनि खे दफ़नायो वियो तमामु एज़ाज़ सां गॾु ऐं उन्हनि शोहदा जी मज़ारनि ते बि बेनज़ीर भुट्टो साहिबा शहीद वई और उन्हनि जे मथां लिखी वियो त मां भुट्टो आहियां उन्हनि जी पहचान जेका उहो भुट्टो डॉक्टर साहिबा मुंहिंजो सवाल बिल्कुलु अवां जेका पूरी ॻाल्हि ॿुधाई बिल्कुलु उहा मां तव्हां सां इत्तेफ़ाक़ पियो कयां पर मुंहिंजो सवाल हुयो त सानहा कारसाज़ जेको थियो जंहिंमें अव्हां जे मुताबिक़ 180 माण्हू शहीद थिया बिल्कुलु एतिरा शहीद थिया हूंदा ऐं थिया बि त उन्हनि जो असल ज़िम्मेवार केरु हुयो अव्हां जी वफ़ाक़ में हुकूमत रही 15 साल सिंध में हुकूमत रही आख़िर उन जे पुठियां केरु हुयो उन्हनि जो को अतो पतो क़ौम खे ॿुधाए सघो था कुवतूं हुयूं गैर जमहूरी जेके मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जिन खे जिन तिलावतनि कयो ऐं उहे ई कुवतूं हुयूं नाम निहाद जेके पर्दे जे पोटां वेही कमु कंदियूं आहिनि जिन मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद खे थ्रेट कयो हुयो त तव्हां मुल्क में न अचो ऐं मुल्क में अचणु तव्हांजे लाइ ख़तरे खां ख़ाली न हूंदो ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद पंहिंजी जान खे हथेली ते रखी हिन मुल्क में वरी आई सिर्फ़ु हिन मुल्क जी आवाम जे लाइ ते इहे उहे ई हथ आहिनि जेके हिन वक़्तु ताईं उन ज़ाहिर कोन थी सघिया आहिनि उन्हनि खे फॉलो बि कयो वियो ऐं मां सम्झां थी त उहे हथ सभिनी खे ख़बर आहिनि त उहे कहिड़ा इस्टेब्लिशमेंट जा हथ आहिनि जेके बेनज़ीर भुट्टो शहीद खे मुल्क में न अचण जा मशवरा ॾेई रहिया हुया जेके न पिया चाहिनि त मुल्क में जमहूरियत हुजे जंहिंमें फ्री और फेयर इलेक्शन हुजनि 2008 वारा उहे कुवतूं जेके मुल्क में लॉन्ग मार्शल लॉ खे ॾिसणु चाहिनि पिया जे उहे मुल्क आहिनि जेके माण्हू आहिनि जंहिंखे जेके मुल्क में 1973 जे कॉन्स्टिट्यूशन खे बहाल न पिया ॾिसणु चाहिनि त मां सम्झां थी त इहे सभई शहीद ऐं पाण मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत जेके 27 दिसंबर जी आहे इहे उहे ई माण्हू आहिनि जीअं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद खे जेको आहे उहो 27 दिसंबर ते शहीद कयो इहे उहे ई हथ आहिनि जेके नथा चाहिनि अॼु बि त मुल्क में जमहूरियत ऐं जमहूरियत जी बहाली हुजे डॉक्टर साहिबा इहो ॿुधाइजो त 18 अक्टूबर जहिड़ो ख़तरनाक हमिलो जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ते थियो त उन खां पोइ त ज़ाहिर आहे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो नो डाउट हिकु बहादुर अॻवान हुई पर उन जी सिक्योरिटी खे अञा वधाइणु खपे हा पाकिस्तान पीपल्स पार्टी खे या उन जी जेका प्रोटेक्शन हुई उन खे वधाइणु खपे हा त अव्हां नथा सम्झो त 18 अक्टूबर वारे वाक़े खां पोइ जेकॾहिं पीपल्स पार्टी अहिड़ा क़दम खणे हा त 27 दिसंबर 2007 वारो वाक़ियो मोहतरमा सां न थिए हा ॾिसो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद पंहिंजे वालिद शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो वांगुरु हिकिड़ी विजनरी लीडर हुई ऐं उन्हनि खे 18 अक्टूबर खां पोइ जे साने खां पोइ अंदाज़ो थी वियो हुयो त हिन मुल्क में जेकॾहिं हू ईअं इलेक्शन कैंपेन हलाए थी त हू ख़तरे खां ख़ाली न आहे उनखे ॼाण हुई पर हुनखे इहा बि हिन ॻाल्हि ते यकीन हुयो त जंहिं ॾींहं ते अलाह ताला जी तरफ़ां मौत लिखियलु आहे उहा ज़रूरु ईंदी ऐं ॿियो हुननि इहा बि पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस ते ॻाल्हि चई हुई जॾहिं दुबई में हुननि प्रेस कॉन्फ्रेंस कई हुई त हुननि चयो त कोई बि मुस्लमान अहिड़ो न हूंदो जेको हिकिड़ी मुस्लमान औरत खे जे मथां बुज़लाना अटैक कंदो त हिन ॻाल्हि जो तवकुल हुयो हुननि खे ऐं उन सां गॾोगॾु बेनज़ीर भुट्टो शहीद साहिबा जो हिकिड़ो विजन हुयो जेको पाकिस्तान में रही करे पाकिस्तान जे माण्हुनि जी नौजवाननि जी ख़िदमत बि करणु चाही उहो जज़्बो बेनज़ीर भुट्टो साहिबा शहीद खे वठी आयो ऐं पंहिंजा फ़ैसिला पाण वठंदी हुई ऐं उहा अज़ीम लीडर हुई जेके सभिनी ख़तरात सां आगाह हुई ऐं हुन ॿारहा पंहिंजी अलॻि अलॻि प्रेस कॉन्फ्रेंस में इहा ॻाल्हि ॿुधाई त हुन ज़िंदगी ते ख़तरो आहे ऐं न के सिर्फ़ु उन्हनि उहा ॻाल्हि कई बल्कि प्रेस कॉन्फ्रेंस में हुनजा नाला बि खयईं उन सां गॾोगॾु उन्हनि इहो बि ॿुधायो त हुननि खे कहिड़े क़िस्म जी सिक्योरिटी प्रोवाइड करणु घुरिजे जेके उन्हनि खे प्रोवाइड न थी सघी रियासत जी तरफ़ां डॉक्टर साहिबा आख़िर में मूंखे इहो ॿुधाइजो त छा 18 अक्टूबर खां पोइ अव्हां जी का मोहतरमा बेनज़ीर भुट्टो सां ॻाल्हि ॿोल थी त मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जा 18 अक्टूबर जहिड़े ख़तरनाक वाक़े खां पोइ जज़्बात ऐं उन्हनि जा अहसासात छा हुया छा उहा अञा वधीक मज़बूत नज़र आई अव्हां खे आम कारकुन जी हैसियत सां यकीनन उन वक़्तु असां MP हुयासीं ऐं नई इलेक्शन जो ऐलान थी चुको हुयो ऐं यकीनन एज़ अ कारकुन जी हैसियत सां 18 अक्टूबर जे ॾींहं ते बि असां सभई पंहिंजे काफ़िले सां गॾु ख़ैरपुर मां रवां दवा थी उते पहुतासीं बेनज़ीर भुट्टो शहीद जो
वालिहाना असां भेनरुनि औरतुनि वॾी तादाद में इस्तक़बाल कयो ऐं उन खां पोइ बि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा सां मुलाक़ात थी जॾहिं असां क़ुरान खानी कराई हुई बिलावल हाउस में। उन खां पोइ बि लाड़काने में मुलाक़ात थी। उन खां पोइ बेनज़ीर भुट्टो शहीद साहिबा सां ईद उल अज़हा ते मुलाक़ात थी नए डेरे हाउस में। बेनज़ीर भुट्टो शहीद तमामु घणी कॉन्फिडेंट हुई। शी वॉज वेरी कॉन्फिडेंट कि उहा हिन मुल्क जूं वागूं बि संभालींदी ऐं इंशाअल्लाह ताला उनखे अवाम जी तरफ़ां हिकिड़ी मोट मिलंदी ऐं हू अवाम जी ख़िदमत कंदी त जीअं मुल्क जेको आहे उहो बदहाली मां मुआशी बदहाली मां निकिरी सघे। नौजवाननि खे रोज़गार ॾियण जे लाइ इलाही कमेटियूं ॾेई ऐं उहे शयूं जेके 1993 जी हुकूमत में 1988 वारे दौर में बेनज़ीर भुट्टो साहिबा जेके पंहिंजी हुकूमत में रही करे ख़्वाब पूरा न करे सघी, जेके उनजी सोच उनजी पूरी प्लानिंग हुई त कहिड़े तरीक़े सां जॾहिं इंशाअल्लाह ताला उनखे अवाम जे मैंडेट सां इहा वागूं हुननि खे मिलंदियूं त उन्हनि वागूं जेके आहिनि उहे यकीनन उहा संभालींदी ऐं यकीनन इंसान खे ज़िंदगी जी ख़बर मौत जी ख़बर न हूंदी आहे पर उहा इलाही कॉन्फिडेंट हुई त हू मुल्क जी ख़िदमत हिकु दफ़ो करे सघे ऐं मुल्क खे पाकिस्तान जे आइन खे जमहूरियत खे अॻिते वधंदे ऐं परवान चढ़ंदे ॾिसी सघे। डॉक्टर महरीन भुट्टो साहिबा वॾी महिरबानी प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। नाज़रीन, डॉक्टर महरीन भुट्टो साहिबा पाकिस्तान पीपल्स पार्टी जी अॻुवान सां गॾु मौजूदु हुई। अॼु 18 अक्टूबर आहे ऐं 18 अक्टूबर 2007 ते कराची कारसाज़ जी जाइ ते हिकु अफ़सोसनाक वाक़ियो, हिकु अफ़सोसनाक सान्हो पेश आयो हो। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे काफ़िले खे जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हिकु वॾी जलावतनी खां पोइ वतन वापसि वरण ते मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ते दहशतगर्दनि रात जी ऊंदाही में 2 हमला कया पर मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मौजसाने तौर ते महफ़ूज़ रही ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जा जेके जानबाज़ हुआ उहे तक़रीबन 150 खां वधीक शहीद थिया ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे जेको इहे धमाका करे उन्हनि खे डिॼाइण जी कोशिशि कई वई। अॻे ॾींहं ते मोहतरमा बेनज़ीर भुट्टो उन्हनि जेके शहीद हुआ उन्हनि जे वारसनि ऐं जेके ज़ख़्मी हुआ उन्हनि जी अयादत करण हॉस्पिटल पहुची वई। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे गैर जमहूरी क़ुव्वतुनि गैर जमहूरी ताक़तुनि पारां इहो पैगाम ॾिनो वियो त जेकॾहिं अवां जमहूरियत जी ॻाल्हि कंदव, जेकॾहिं अवां अवाम जी ॻाल्हि कंदव त अवां खे बि जेको आहे उहो मारियो वेंदो। ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जी परवाह न कंदे पंहिंजी अवामी मुहिम, अवाम सां राब्तो, अवाम सां मेल जोल जेको आहे उनखे बरक़रार रखियो ऐं बिलाख़िर मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 दिसंबर 2007 ते रावलपिंडी जे लियाकत बाग में जलसे करण खां पोइ शहीद कयो वियो। सवाल इहो आहे त मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ते 18 अक्टूबर 2007 कराची में हमिलो हुजे या 27 दिसंबर 2007 रावलपिंडी लियाकत बाग में हमिलो हुजे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत जेका वफ़ाक़ी हुकूमत 2008 खां 2013 ताईं रही उन पारां इन्हनि ॿिन्ही हमलनि जे हवाले सां इन्वेस्टिगेशन केतिरी कई वई, इन ॿिन्ही हमलनि में केतिरी दिलचस्पी ॾेखारी वई। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ते जेको कराची में हमिलो थियो उहो सिंध हुकूमत पंहिंजे 15 सालनि में उन हवाले सां कहिड़ी अॻु भराई कई उन ते त केरु इहे जेके आहिनि माण्हू मुलविस हुया पर अॼु ताईं क़ौम खे इहा ख़बर नाहे त 18 अक्टूबर जो जेको कारसाज़ वारी जाइ ते मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ते हमिलो थियो या 27 दिसंबर 2007 ते मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे शहीद करण वारो जेको वाक़ियो हुयो उन पुठियां असल कहिड़ा माण्हू या कहिड़ा हथ जेके आहिनि उहे शामिल हुया। पाकिस्तान पीपल्स पार्टी अॼु उन्हनि शहीदनि जी यादि में तक़रीबूं पई करे पर पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजी हुकूमत में कानून ते अमल न करे सघी ऐं कानून ते अमल न कराए सघी त जीअं उन्हनि क़ातिलनि जी पूरी क़ौम खे ख़बर पइजी सघे। प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे, वक़्तु थियो आहे ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर भलीकार। प्रोग्राम जे हिन हिसे में पाण ज़िक्र कंदासीं इसराइल ऐं फ़लस्तीन जे इशू जे हवाले सां। इसराइल ऐं फ़लस्तीन में हलंदड़ इशू में तक़रीबन 4,000 खां वधीक माण्हू जेके आहिनि उहे फ़लस्तीन जा शहीद थी चुका आहिनि। ॿिए पासे तक़रीबन 1300 खां 1500 माण्हू जेके आहिनि इसराइल जा बि मारिजी चुका आहिनि। पर हिन वक़्त ताईं जेको सभिनी खां वॾो हमिलो थियो आहे उहो गज़ा में
हिकु इस्पताल ते कयो वियो आहे इसराइल पारां, जंहिंमें तक़रीबन 500 खां वधीक माण्हू जेके आहिनि उहे शहीद थिया आहिनि। पूरी दुनिया पारां इन हमले जी मज़म्मत कई पई वञे, जंहिंमें पाकिस्तान, तुर्की ऐं ॿिया जेके यूरोपियन कंट्रीज़ आहिनि, उन खां अलावा कैनेडा पारां बि इन हमले जी तहक़ीक़ात जो मुतालबो कयो आहे। इसराइल ऐं फ़लस्तीन वारो इशू आख़िर कहिड़ी तरफ़ वञे पियो ऐं अॼु जो बाइडन इसराइल में पहुतो आहे ऐं उन इसराइल में पहुचण खां पोइ इस्पताल जे मथां थियल जेको हमिलो आहे उन खे बि हमास जी कार्रवाई क़रार ॾिनो आहे। इन सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हाईंदासीं। मूंसां आलमी इशूज़ जा माहिर तलहा इब्राहिम साहब मूंसां गॾु टेलीफोन लाइन पे मौजूद आहिनि। तलहा इब्राहिम साहब, बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। फरमाइएगा कि आज अमेरिकन प्रेसिडेंट जो बाइडन इसराइल में मौजूद हैं, वो वहाँ पहुंचे हैं और उन्होंने हॉस्पिटल पे जो हमला हुआ है जिसके नतीजे में 500 से ज़ायद जो फ़लस्तीनी थे वो शहीद हुए हैं, इसका जो जिम्मेदार है वो भी हमास को करार दिया गया है। आप क्या देखते हैं कि बिलाखिर इसराइल और फ़लस्तीन इशू कहाँ तक जा सकता है और क्या आप समझते हैं कि तीसरी आलमी जंग का आगाज यहीं से होना है? बहुत बहुत शुक्रिया आपका मुझे मदऊ करने का। देखिए, आज जो बाइडन का बयान है जिसमें उन्होंने जो अपॉर्शनमेंट की है हॉस्पिटल बॉम्बिंग की ब्लेम की, उन्होंने पैलेस्टीनियन इस्लामिक जिहाद को जो एक हमास जैसा एक ग्रुप है उसके ऊपर उन्होंने जिम्मेदारी आयद की है। पहले तो मैं बताता चलूँ कि चूँकि एक फॉग ऑफ वॉर है अभी, तो इसमें बहुत सारे जो क्लेम्स फ्रॉम वन साइड और काउंटर क्लेम्स हैं उनको जांचना थोड़ा सा मुश्किल है। जब ज़रा सूरत हाल वाज़े थोड़ा सा जब डी एस्केलेशन होगी, जब चीज़ें जो है वो एक सिमत में बैठेंगी, तो फिर इस पे ज़रा ज़्यादा अथॉरिटेटिवली हम इस पे कोई बात कर सकते हैं। लेकिन इसमें जो इसराइल का पास्ट ट्रैक रिकॉर्ड है वो कोई खासा मुतासर कुन नहीं है। इससे पहले जब इन्होंने अल जज़ीरा की जर्नलिस्ट शिरीन अबू आखले को जब इसराइली फोर्सेस की बुलेट से वो शहीद हुई थी, तो उस टाइम भी इस तरह की काफ़ी टाइम तक इसराइली साइड की तरफ से एक एक्नॉलेजमेंट नहीं थी और वो फ़लस्तीनियंस पे उसका इल्ज़ाम आयद कर रहे थे, फ़लस्तीनियन ग्रुप्स पे। और अभी हमने 7 अक्टूबर को भी ये देखा कि एक बड़ा नैरेटिव मीडिया में चलाया गया कि हमास ने 40 के लगभग बच्चों को बीहेड कर दिया है। हालांकि उस पे भी जो बाइडन साहब ने उस पे भी एक एक्नॉलेजमेंट अपनी दिखाई और ये कहा कि मेरे साथ इसराइली अथॉरिटीज़ ने जो प्रूफ शेयर किए उससे यही महसूस होता है कि हमास ने किया है। हालांकि बाद में वाइट हाउस ने उस बयान को रिट्रैक्ट कर दिया था। तो अभी एक फॉग ऑफ वॉर है, तो इस पे एक क्लैरिटी के साथ बात नहीं की जा सकती। लेकिन इसराइल का जो पास्ट रिकॉर्ड है कि इस तरह की कार्रवाई करके जो अपने ओपोनेंट्स हैं उनके ऊपर ब्लेम डाल देते हैं, वो एक बहरहाल उसकी एक तारीख है। जहाँ तक ये है कि आगे क्या होने जा रहा है, तो सूरत हाल बड़ी गंभीर है। आप देख रहे हैं कि अमेरिकी जो बहरी बेड़ा है वो भी मेडिटेरेनियन की तरफ जो है उन्होंने एक्सटेंडेड ऑप्स के लिए उसको डिप्लॉय कर दिया है। फिर इस तरह से मीडिया में न्यूज़ भी चली गई कि 2000 के लगभग मैरीन्स उन्होंने पैलेस्टाइन में अमेरिकन फोर्सेस ने अपने मैरीन्स को इजराइल में जो है भेजा। तो सूरत हाल जो है वो पेचीदा होती जा रही है। आप देख रहे हैं कि इसराइल ने गालबन कल नोटिफिकेशन उनकी नेशनल सिक्योरिटी काउंसिल ने निकाला जिसपे उन्होंने तुर्की में से अपने जितने भी प्रेसिडेंट्स हैं, अपने सिटीजन्स हैं, इजरायली सिटीजन्स हैं, उनको कहा है कि आप जो है वो तुर्की छोड़ दें। फिर आप लबनान की तरफ देखें तो वहाँ पे भी झड़पें जा रही हैं। वेस्ट बैंक जो गाजा का एरिया है, फिर वेस्ट बैंक के एरिया में आप देखें इजरायली जो है वो इम्प्यूनिटी के साथ पैलेस्टीनियंस का जो है वो कत्लेआम कर रहे हैं। तो ये सूरत हाल कोई इससे कोई ज़्यादा कॉन्फिडेंस जो है वो नहीं। बहरहाल
ہو رہا. طلحہ ابراہیم صاحب یہ فرمائیے گا کہ ایک طرف امریکہ کا پوری دنیا کے لیے انسانی حقوق کی علم برداری کا دعویٰ اور دوسری جانب اسرائیل کی کھلی حمایت، وہ بھی ایسے مظالم جو اسرائیل ڈھا رہا ہے فلسطین پر ان کی بھی آنکھیں بند کر کے حمایت کی جا رہی ہے. بالآخر امریکہ کا مقصد کیا ہے مڈل ایسٹ میں، اور اسرائیل کے ہاتھوں وہ پوری دنیا میں کیا چاہتا ہے، کیا کروانا چاہتا ہے؟ اس میں یہ کہ امریکہ جو ہے یہ اس کی ایک بہرحال ایک لمبی تاریخ ہے. امریکہ جو ہے وہ اسرائیل کا جو قیام ہے مشرق وسطیٰ میں، امریکہ چاہتا ہے کہ اس کا جو ساری ایک اسٹرانگ ہولڈ بہرحال مشرق وسطیٰ میں ان کا رہے، اور اس حوالے سے امریکہ کے جو فارن پالیسی آبجیکٹیوز ہیں وہ بہرحال الائنڈ ہوتے ہیں. That is how they sort of influence the Middle East in politics. تو چونکہ ایک بہرحال مشرق وسطیٰ میں ایک والیٹیلیٹی ہے، امریکہ کو لگتا ہے کہ ایک اسٹیک ہولڈر ان کے ساتھ اسرائیل ایز اے اسٹیک ہولڈر اگر ان کے ساتھ رہے گا تو مے بی دیر کین بی سم اسٹیبلٹی دیٹ کین بی انجیکٹڈ بائی اسرائیل ان مڈل ایسٹرن پالیٹکس، بٹ دیٹ از ناٹ ہیپننگ. آپ اس کا جو ہے وہ تسلسل دیکھ لیں. جو ابھی انیشیٹو انہوں نے ابراہیم اکارڈز کے نام سے سٹارٹ کیا، جس میں انہوں نے پیلسٹینینز کو ایکسکلوڈ کر کے اسرائیل کی نارملائزیشن کی بات کی باقی مڈل ایسٹرن کنٹریز کے ساتھ. وہ اس اٹیک کے بعد ظاہر سی بات ہے، آپ جب 48 سے لے کے ابھی تک آپ نے ایک ریپریشن اور سبجوگیٹ کیا ہوا پیلسٹینینز کو، اور آپ ان کو ایکسکلوڈ کر اس کو نارملائز کرنے کی بات کریں تو اس طرح تو ہو نہیں سکتا. تو جو بھی سلوشن ہے وہ بہرحال ایک 2 اسٹیٹ سلوشن ہو، جس میں ان لائن وتھ 1967 بارڈرز ہوں، جس میں آپ پیلسٹینینز کو ان کو بھی اسٹیٹ ہوڈ کی بات کی جائے، اور اس طریقے سے اگر یہ کانفلکٹ اینڈ ہو سکتا ہے تو اس کا کوئی حل ہے. ورنہ اس میں ابھی تک تو سچویشن اسٹیبلائز نہیں ہوئی. پچھلے 75 سال میں کیا کیا ہے؟ کچھ بھی نہیں ہوا. تو چیزیں جو ہے جب تک نارملائز تب تک نہیں ہوں گی جب تک پیلسٹینینز کو اسٹیک ہولڈر نہیں بنایا جاتا ہے، اور ان کو ان کا جو اسٹیٹ ہوڈ ہے اس کا رائٹ ان کو جو ہے وہ نہیں دیا جاتا ہے. طلحہ ابراہیم صاحب یہ فرمائیے گا کہ اگر امریکہ، جو میں بار بار امریکہ کی بات کر رہا ہوں کہ جب بھی اسرائیل اور فلسطین کا کانفلکٹ شروع ہوتا ہے تو امریکن پریزیڈنٹ جو بھی ہو وہ فوراً اسرائیل پہنچتا ہے، اور اسے بہت زیادہ تکلیف ہوتی ہے اس چیز کی کہ اسرائیل کے ساتھ بہت زیادہ غلط ہو رہا ہے. اسرائیل کا جس طرح اپنی ریاست، اسرائیل کی ریاست کا قیام، اور دوسرا میں کمپیئر کروں کہ افغانستان میں جو 2021 میں طالبان نے حکومت پر قبضہ کیا، کیا آپ دونوں کو کوئی، دونوں جو قابض ہوئے ہیں ان میں کوئی ڈفرنس سمجھتے ہیں؟ کیونکہ امریکہ افغانستان کو تو ایکسیپٹ کرنے کے لیے تیار نہیں ہے، جبکہ اسرائیل کو اپنی گود میں بٹھانے کے لیے ہر وقت تیار رہتا ہے. اس کی میں یہی بات کروں گا کہ یہ تھوڑا سا کمپلیکیٹڈ ہے، لیکن اس میں بہت اگر اس کو سمپلیفائی کر کے بات کروں تو جو ایک سیٹلر کولونیلزم کا ماڈل ہے اسرائیل کا، وہ ابھی تک برداشت، بلکہ آپ اس کو تاریخی پس منظر میں دیں گے تو اس کو برداشت بھی اس وجہ سے کیا گیا کیونکہ امریکہ کو بہرحال ایک جو کمیونزم ایک کولڈ وار کے ٹائم پہ یا ایک سوویت یونین کا جو اثر و رسوخ تھا، اس کو کاؤنٹر کرنے کے لیے، کیونکہ اگر آپ دیکھیں تو اس ٹائم نیشنلزم کی ایک ویو چلی تھی مڈل ایسٹ میں. دیر ور ویری اسٹرانگ عرب رولرز، جمال عبد الناصر ہو گئے، اس طرح آپ مصر میں، اور پھر آپ جارڈن میں بھی دیکھیں تو اس طرح ایک بہرحال ایک وہ جو نیو ویو آف عرب نیشنلزم تھی، اور ایک یہ لگ رہا تھا کہ جس طرح روس کا ایک کمیونزم کا ماڈل ہے اس سے یہاں پہ مشرق وسطیٰ کی پالیٹکس جو ہے وہ اس طرف جا رہی ہے. تو امریکہ کی ایک کولڈ وار کے ٹائم تو ایک بہرحال ایک ان کی ایک جیو پولیٹیکل ضرورت تھی کہ اسرائیل کو پراپ اپ کر کے رکھتے، کیونکہ ان کو بہرحال روسی ہیجمنی کو جو ہے اس کو کاؤنٹر کرنا تھا. وہ صحیح تھا غلط تھا وہ تو تاریخ ہمیں جو ہے وہ اس حوالے سے بتاتی ہے، سارے فیکٹس وہ ہیں. ایز آف ناؤ امریکہ جو ہے وہ اٹ ہیز بیکم اے پارٹ اینڈ پارسل آف دیئر فارن پالیسی ایجنڈا.
اسرائیل جو ہے they have very strong connections with the American policy makers, ان کے کانگریسمین کے ساتھ، ان کے سینیٹرز کے ساتھ جو ہے. تو یہ امریکہ کے اندر اسرائیلی پالیسی کا جو ایک اسرائیلی لابی کا جو اثر و رسوخ ہے، اس کی وجہ سے اسرائیل از این انڈسپینسبل پارٹ. ان کی جو ہے جو وائٹ ہاؤس ایڈمنسٹریشن ہوتی ہے یا ان کی اسٹیٹ ایڈمنسٹریشن ہوتی ہے، یہ ان کی ایک بہرحال ان کا ایک الیکٹورل پالیٹکس کا جو ہے اس کو آپ سمجھیں کہ ان کی الیکٹورل پالیٹکس کی ضرورت ابھی اسرائیل بن گیا. تو اس پہ آپ اس کو اگین میں یہی بولوں گا، اگر آپ تاریخی لحاظ سے دیکھیں تو وہ اس پہ تو ہم وہ کر سکتے ہیں ایز آف ناؤ. کیا یہ ایک جو ایک تعلق ہے، اس تعلق کو ابھی کس طرح وہ دیکھنا ہے، تو اس پہ میں اتنا بہرحال اچھے سے کامنٹ نہیں کر سکتا. طلحہ ابراہیم صاحب، یہ فرمائیے گا کہ ایک طرف کیا کہتے ہیں جو ساری چیزیں جنگ میں، اگر وہ ہم کہیں کہ ساری چیزیں جائز ہوتی ہیں، لیکن پھر بھی جنگ میں اس بات کا خیال رکھا جاتا ہے کہ بچوں پر، عورتوں پر اور ہاسپٹلز پر حملہ نہیں کیا جاتا. لیکن اسرائیل اتنی اپنی لمٹ کراس کر چکے ہیں کہ وہ ہاسپٹلز کو بھی نہیں بخشتے اور ان پر بھی حملہ کر دیتے ہیں. تو ایسی صورتحال میں جہاں امریکہ جو خود کو دنیا کی سب سے بڑی طاقت سمجھتا ہے اور وہ اس حملے کو بجائے اسرائیل کو کچھ کہنے کے یا اسرائیل کو مورد الزام ٹھہرانے کے، وہ کہتے ہیں کہ یہ حماس کی جانب سے کارروائی ہوگی اور حماس نے ہاسپٹل پر حملہ کیا ہوگا. تو اس حملے کے بعد بہت سارے ممالک نے اس کی مذمت بھی کی ہے اور اس کی انکوائری کا مطالبہ بھی کیا ہے. آپ کیا سمجھتے ہیں کہ بالآخر یہ اسرائیل اور فلسطین کا ایشو کہاں اینڈ کرے گا، جب ٹو نیشن ماڈل کو بھی تسلیم نہیں کیا جا رہا اور فلسطین کو بھی جو اسٹیک ہولڈرز ہیں ان کو بھی آن بورڈ نہیں لیا جا رہا؟ تو بالآخر یہ ایشو کہاں جائے گا، کہاں اختتام پذیر ہوگا؟ اس ایشو کا اختتام جو ہے وہ پھر اس کا کوئی اختتام نہیں ہوگا. یہ مطلب پھر اس کا یہ جنگ و جدل چلتی رہے گی اور یہ خون خرابہ ہوتا رہے گا. مطلب اس کا حل تو یہی ہے بہرحال کہ آپ جو ہے وہ فلسطینیوں کو ان کے جو ریاست کا حق ہے اس کو تسلیم کریں اور مور اور لیس ابراہم اکارڈز سے نکل کے یہ ابراہم اکارڈز پہ زیادہ اپنی جو ایفرٹس ہیں اس کو ابراہم اکارڈ میں انویسٹ کرنے کے بجائے اوسلو اکارڈز میں جو 90s میں ہوئے، یاسر عرفات اور اس زمانے میں جو اسرائیلی صدر تھے یاترک رابن اور بل کلنٹن غالباً اس ٹائم انٹرلوکیوٹر تھے فرام دا US سائڈ، ناروے واز دیر. تو اوسلو اکارڈز میں جو چیزیں جو اس ٹائم مندرجات تھے اس پہ اگر عمل کیا جائے تو بہرحال کوئی رستہ نکل سکتا ہے. کیونکہ باقی آپ جتنی بھی ارینجمنٹس کر لیں اس کو ہٹا کے اور اس میں آپ پیلسٹینینز کو ایکسکلوڈ کر کے آپ کچھ بھی ارینجمنٹس کریں گے، دیٹ وونٹ ورک. طلحہ صاحب، آخر میں یہ فرمائیے گا کہ ایران کے اس جنگ میں شریک ہونا، کیا آپ اس کو خارج از امکان سمجھتے ہیں یا آپ سمجھتے ہیں کہ ایران اس میں شامل ہو سکتا ہے؟ اگر یہ جنگ جو ہے وہ پھیلتی ہے تو مجھے ابھی بظاہر نیئر ٹو میڈیم ٹرم میں تو کچھ ایسا نہیں لگتا کہ ایران جو ہے وہ انوالو ہوگا. ہاں یہ ضرور ہے کہ کوئی بھی پراکسیز ہیں دیٹ آر انفلوئنسڈ بائی ایران، جس طرح حزب اللہ ہو گئی. اگر یہ جنگ پھیلتی ہے تو یہ اس کے بہرحال بہت امکان ہے کہ حزب اللہ جو ہے وہ انوالو ضرور ہو جائے گی. اور بظاہر جس طرح آپ دیکھ رہے ہیں کہ اٹیکس ہو رہے ہیں، لبنان میں اٹیکس ہونا شروع ہو گئے ہیں. سدن لبنان میں بمباری ہو رہی ہے جس میں رائٹرز کے ایک جو رپورٹر ہیں وہ بھی اس میں اس اسرائیلی بمباری میں وہ بھی شہید ہوئے. تو یہ لبنان میں بہرحال صدر لبنان میں حزب اللہ انگیج کر رہی ہے. آپ اس طرح کی رپورٹیں آ رہی ہیں کہ حزب اللہ نے اسرائیلی ٹینک کو ٹارگٹ کیا اور ان کی سیٹلمنٹس پہ بہرحال اسرائیلی سائڈ سے بھی
میزائل اور بمز وغیرہ داغے جا رہے ہیں. تو حزب اللہ تو انوالو ہو سکتی ہے, اس کو آپ خارج از امکان نہیں کر سکتے, لیکن ایران کا اس ٹائم کہنا کچھ قبل از وقت ہوگا. طلحہ ابراہیم صاحب بہت شکریہ پروگرام میں وقت دینے کے لیے. ناظرین اسرائیل اور فلسطین جو ایشو ہے وہ ہن وقت ٹوٹل اینٹی اسرائیل پہ ونے, وہ ان کرے تو اسرائیل پارا ہن وقت کयल اگرائی پوری دنیا ان کی مذمت پی کرے. گزرل ڈی جا اسرائیل پارا کاروائی کئی وئی غزہ میں ایک ہاسپٹل تے اسپتال تے جو حملو کयो वियो, جن کے نتیجے میں تقریباً 500 کے لگ بھگ مانو جو وہ شہید تھیا. جنگ میں اساں یہ بدھندا بھی آیا آیوں, یہ جنگ جو قانون بھی ہوندو ہے یا جنگ میں یہ اخلاقیات ہوندی ہے تو جیکدہ تمام کے ساتھ جنگ کयो پیا تو ان میں بارن تے عورتن تے ہاسپٹلز تے تمام اٹیک ناہیو کندا. پر اسرائیل پنجوں تمام جے حدوں آہن وہ اورانگے چکو ہے. فلسطین میں جکا غزہ میں ایک ہاسپٹل ہوئی ان تے حملے کے نتیجے میں تقریباً 500 کا ودیک فلسطینی جے آہن وہ شہید تھی چکا ہیں. پاکستان سمیت دنیا کے مختلف ملکن پارا ان حملے کی مذمت کی وئی ہے, ان حملے کی انکوائری جو مطالبو پن کयो ویو ہے. اج پروگرام میں ایترو ہی. پنجے میزبان اشفاق احمد کریندا اجازت. اللہ حافظ.